सिंध हुकूमत 12 IHS का अस्पतालन जो इख्तियार खसे सेहत खाते के हवाले करण वाले ऐलान खिलाफ रूरल हेल्थ सेंटर घोसपर के केतरनि मुलाजमन OPD बाइकाट करे अस्पताल के इंचार्ज डॉक्टर सैयद एजाज शाह, फयाज अली मर, अफशीन अहवान, शगुफ्ता सुमरो, साबिर शेख ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाज किया। उन मौके ते मीडिया आॾो ॿुधाईंदे ऐं एहतजाज कंदे चयो त IHS का सेहत मरकज़ वापस वठण सां सवें न पर हज़ारे माण्हू बेरोज़गार थी वेंदा। उन्हनि चयो त हुकूमत बेरोज़गार करे बचा बुख मारणु चाहे थी। उन्हनि चयो त माण्हुनि खे बेरोज़गार करे ख़ुदकुशियुनि ते मजबूर कयो पियो वञे। केतिरा ई नौजवान अॻु बि बेरोज़गार आहिनि। हिन वक़्तु कोरोना सबबि सिंध में हंगामी सूरतहाल पैदा थियल आहे। अहिड़े माहौल में सेहत खाते जे अमले खे बेरोज़गार करणु दानिशमंदी न आहे। सिंध हुकूमत खे घुर्जे त IHS के खिलाफ़ कयल फ़ैसिलो वापसि वठी इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में हर आए ॾींहुं एहतजाज कयो वेंदो। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़। तव्हांजो एहतजाज छाजे लाइ आहे? तव्हांजो छा मसइलो आहे? असो मसलो यो है तो IHS स्टाफ के उन्होंने फारिग करे छो ओचिते असांखे नोटिस ॾेई करे जो 5 ॾींहंनि जो असांखे नोटिस ॾिनो वियो आहे। पहिरों असांखे इन्फॉर्म भी न कयो वियो, इन खां अचानक सां असांखे इन्फॉर्म कयो अथनि त फारिग कयो। असां ग़रीब माण्हू आहियूं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे असांजे घर जो चुल्हो इन्हनि पैसनि खां हले थो। असां छा कंदासीं? बेरोज़गार थी वियासीं, न किथे असां ॿिए हंधि वञी सघूं था, न कुझु करे सघूं था। असां शाना बचना तव्हां सां बीठा आहियूं। कोरोना जी हले पई, वैक्सीन वग़ैरह हले पई, या कोरोना में सॼो कोविड में जेको सिस्टम हले पियो, त IHS स्टाफ ई शाना बचना तव्हां सां गॾु थी करे बीठो हुयो त असां तव्हांजो साथ ॾिनोसीं। अगर असां ही हलिया वेंदासीं पोइ तव्हां छा मतिलबु सरकारी हॉस्पिटल्स में कंदव? तव्हांजो मुतालबो छा आहे? असांजो मुतालबो आहे त असांखे बहाल कयो वञे।